त संगवारी हो, देख सकथो आप मन ह, ठेठरी कई प्रकार से बने हे, हाथ गोल वाला, टेटकी, मेचकी, सबो बने हे। ये दे, ये का वाली बनाथे, का वाला बनाथस? ये दे। दिखा। ठेठरी ह इसने रथे कि कहि दे। हमर घर के ठेठरी इसने रथे। हमन बनाए बर यहाँ दे बाहर से मिस्त्री बुला हन। ये ह कारीगरिन हरे, बाहर से आए हे। रोटी वाला कारीगरिन, जानथो त नहीं जानो? लोहारिन वाले कारीगरिन नो हे। हमन गन ठोके ला आन गा। गन, गन, गन। माँ, वो पपची ल दिखा तो, कैसे दिखथे? ए, सॉरी, का बोलथे माँ ओला? बिरिया। दिखात माँ, देख ला। हमर बाबू खाही। का हरे? का हरे माँ या? बिरिया। पीड़िया? पीड़िया? पीड़िया मतलब का होथे? सीढ़िया? हाँ, तो सीढ़िया रे माँ। तोर बाबू? मोर बाबू सुते हे। काला का बोलथे बता ना, मैं इसने वाला रोटी पहली बार देखत हूँ। बता ना। हमर बहुत सब चीज आथे, लेकिन ना, नहीं जाथे। इसने लूटाथे। हमर बाबू तको अब बनाही अइसने, हम बेल बेल के देबो। हमर बेटा गोल गोल वाले बनाही। आ जा बेटा। नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं। ले तो। लड़की पेट भरिस तब ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं के याददाश्त संगवारी हो, देख सकथो। हाँ। दीदी, मैं तोला एक ठन क्वेश्चन पूछों का? चल, चलो, मैं एक ठन क्वेश्चन पूछत हूँ भाई। क्वेश्चन मतलब प्रश्न, ठीक? मैं एक ठन प्रश्न मास्टरिन, हमर मन के। अरे मास्टर। ए, अरे मास्टर, मास्टर। आहू बोला, दे देना वो कुछ खाए बर। जान पुचकू तू जोई दे देना। दिखा बेटा। पोपो, पोपो, कितना भोला सा मासूम सा। ले बेटा। ओम पटेल। ये ले रे छुआ, ताहू बेल ले बेटी। अच्छी, अच्छी। बेल दे बेटा। नहीं आ रहा है तो देखे बर, देखे बर बुझियो कौले। हाँ, अब आ गए तो ले, ये ले जक रहे। सत्य दे दे कहीं रखो पाते। खजानी। पूछ हाँ, माँ नहीं बताएला हमला, हमला पूछ मत, हम नहीं जाने। एक ठन पूछ ले तो ना, 1 रुपया इनाम। 1 रुपया नहीं। 1 रुपया इनाम। ना, हम 1 रुपया 1 रुपया इनाम। 1 रुपया लान नहीं है, हम प्रश्न के उत्तर बता। जैसे कि हमर घर में लाइट बंद हो गई, हाँ, अउ हमर मन के आगू में मोमबत्ती हेबे, दिया हेबे, अउ चिमनी हेबे, त सबसे पहली काला जलाहू? काला जलाबे दीदी ते? हाँ। दिया ला। दिया ल जलाबे? हाँ, ए वाला माटी तेल वाला लो। हाँ, बने ढंग से अच्छा से सोच ले। दिया पक्का डन? हाँ, हाँ। डन। लॉक कर दे। हाँ, हाँ। अ ते हमा? ऐ? हमन सबसे पहली बिजली वाले ल फोन करबो। त तोर मोबाइल नहीं दिखत रही त कैसे करबे? लाइन बोल के मारे। मोबाइल कहाँ जाही? हाथ में रही। मोबाइल रखे वाला जगह में रही त पहली क्वेश्चन के आंसर दे। बता, सबसे पहली काला जलाबे ते हा? नहीं जाना ना मैं। बोल, सबसे पहली काला जलाबे माँ? कंडील। कंडील तो मैं बोलेच नहीं हो। तो दिया। दिया जलाबे। माटी तेल वाले दिया। मोमबत्ती पहली जली। मोमबत्ती पहली जलही कहा थी। ते काला जलाबे बेटा? पप्पा, ते काला जलाबे? मैं उघरिया सर रहूं। भोला भाला मैं सीधा साधा था, हर गम से अनजान था। पापा, पापा, ओ पापा के बेटी ब्यूटीफुल। हंस दो, हंस दो, वृंदावन कर दो, जगन्नाथ कर दो। त मैं ओकर सही आंसर बताओ, बताओ, बताओ माँ, सही उत्तर बताओ, सही आंसर बताओ बेटा। हाँ, अरे वो सबसे पहली काला जलाही, माचिस ल जलाही, तबे तो बाकी दूसरा चीज जलही का। तो माचिस तो कितनी करे गए? त दिया जलाए बर, कुछ भी जलाए बर सबसे पहली माचिस ल जलाबे, तबे तो आगू वाला चीज। माचिस तो के उत्तरे नहीं बता रही। त वो दिमाग के बात हरे ना। वाह, त उमर के माचिस, त बताते त ना। माचिस ला मारबे, अउ माटी तेल वाले दिया जलाबे। त माचिस ला पहली मारबे, त माचिस पहली जलही का? चुरता भुला गे। ओ दे, चुरता भुला गे बोलत हे। का भुला गे बेटी? का भुला गे पप्पा? मम्मा, पापा जी, पापा जी, पापा जी। कांची भौजी मन। तो संगवारी हो, आप मन ला ये ब्लॉग कैसे लगिस, कमेंट में बताहू। अउ होली तिहार के रोटी बनाए के साथ साथ हमर मन के हंसी मजाक भी बहुत अच्छा से होवत हे। अउ मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, राधे राधे, टेक केयर, जय जोहार। तान अब टार रे के हमन अब रात का ला छोड़ेन दादा। अब घर, सब घर दिने में हो गे वो। सास वाले में तो रातेच कर।